असां इनतिहा ई ॾुखे मरहले में दाख़िलु थी चुका आहियूं बिलखसूस जॾहिं खां ईद जा मार्केट्स खुलिया ईद थी वई आहे ईद में मतिलबु सख़्ती घटि थी वई असांजा केसिस हाणे इलाही ॾींहों ॾींहुं वधंदा था वञनि मतिलबु डे बाए डे अगरि तव्हां थो थोरो अपडेट रहंदो ख़बरुनि सां त माना हज़ारनि जी तइदाद में चोवीहनि चोवीहनि कलाकनि में इलाही केतिरा केसिस था साम्हूं अचनि अच्छा ठीकु आहे कंहिं सतह ते असां जॾहिं लोकल हुयासीं असांजा केसिस न पिया थियनि या कुझु बि न हो त असां हिनखे गवर्नमेंट जो हिकिड़ो फ्रॉड पिया सम्झूं त मतिलबु उहो पेसा उन करण जे लाइ मतिलबु रैंकिंग वधाइण जे लाइ पंहिंजी जेको आहे सो नंबरिंग सेट करण जे लाइ इहे सभु कुझु करे थी पर अॼु असां इन लोकल सतह ते जेके असांजा शहर में आहिनि उहे इलाही केसिस हाणे कहिड़ा था वधंदा वञनि बुखार ज़ुकाम मथे जो सूरु लिङनि जो सूरु بظاہر त मतिलबु कुझु डॉक्टरनि जो चवणु आहे बल्कि सुठनि डॉक्टरनि जो चवणु आहे त मतिलबु इन जूं अहिड़ियूं आम मतिलबु सिमटम्स आहिनि जो असांजी हल्की बुखार ज़ुकाम सां मिलंदड़ जुलंदड़ आहिनि हाणे ज़रूरु न आहे त तव्हां असां सभिनी खे जेको आहे सो हिन लोकल सतह ते इहा कोरोना ई हुजे अलाह साईं माफ़ी ॾिए पर ॾिठो वञे त बुख़ार जे अंदरु अॼुकल्ह असांजूं जानियूं थियूं हली वञनि कुझु अहिड़ा केसिस इन्हनि ॾींहनि में साम्हूं आया आहिनि त उन्हनि हैरान करे छॾियो आहे दिमाग़ु कमु नथो करे त छा बुख़ार में बि कंहिंजी जान वेंदी आहे छा हिकिड़ो असा असां जॾहिं आम सतह ते असांखे बुखार थींदो आहे इलाही तकलीफ़ थींदी आहे त असां हिकु पंहिंजे लोकल कंहिं सुठे डॉक्टर सां राब्तो कंदा आहियूं

पुटु आहे उन्हनि जे घर में कोहराम मची वियो आहे ॿ ॾींहं बाद में हिकु केस बुखा रहे बुखा रहे बुखार जे साम्हूं आयो आहे नॉर्मल बुखार हो बुखार वधी वियो असां पेनाडोल हुनजे करे खाधीसीं या नॉर्मल जेका ट्रीटमेंट असां घर में कंदाऊं ॿिनि ॾींहंनि खां शदीद जो लालकाणे ते पुॼणु हुनजो माल थी वियो त हुन डेथ थी वई असां तव्हां अहिड़े हिकु में दाख़िल थी चुका आहियूं जिते असां हाणे मतिलबु इंतिहाई परेशानी जहिड़ी हालतुनि में दाख़िल था असां जूं हाणे जानियूं सेफ न आहिनि हर घर में बुख़ार जा केसिस ऐं ॾिसो त सभु सिमटम्स जेको आहे त कोरोना जा इस्पतालियूं भरियूं पियूं आहिनि अगरि सरकारी सतह ते टेस्ट करायूं था त उहा पॉज़िटिव थी अचे अगरि उहेई मतिलबु हिकिड़ो एम एन एमपीअ जी रीसेंटली तव्हांखे ख़बर हूंदी त हुन जॾहिं सरकारी हुनमां टेस्ट कराई त पॉज़िटिव आई वरी प्राइवेट कराई त उनजी नेगेटिव आई हाणे असां तव्हां सिर्फ़ु अंदाज़ो लॻायूं लोकल सतह ते अगरि हॉस्पिटल ताईं वेंदासीं ता ता असां तव्हांजे हॉस्पिटल्स में सहूलियतूं कोन्हनि खे अगरि टेस्ट थिए थी पॉज़िटिव अचे थी त अॼुकल्ह असांजी अस्पतालूं भरी वियूं भरिजी वियूं वफ़ाक़ वफ़ाक़ी हुकूमत उहा हथु कढी वई आहे जेको आहे सो चवे थी त मतिलबु मतिलबु हाणे असांखो कनि ॻाल्हि कंट्रोल खां चढ़ी वई आहे घुरो सिंध सिंध जी हॉस्पिटल्स त तव्हां ख़बर आहे प्राइवेट त प्राइवेट असांजे में एॾी सफ़ाई न हूंदी प्राइवेट में प्राइवेट में त दाख़िल ई सो मतिलबु हाणे असांजो मतिलबु इन कंडीशन में असां पहुता आहियूं त हाणे असांजे हर घर में केस आहे हर घर में ॿ खां टे केसिस आहिनि ऐं तव्हां अगरि जा सिमटम्स पढ़ो त उहे कुल जेको आहे त कोरोना वारा आहिनि ख़ुदा न करे पर हाणे असां ईद खां बाद में जंहिं ॾींहं खां मार्केट हाणे त ट्रांस्पोर्ट बि खुली वई आहे इन सां ॾुखे मरहले में दाख़िल थी चुका आहियूं असां अचूं था त मतिलबु अगरि एहतियाती तदाबीर में मास्क मास्क लाइ रिसर्च पढ़ी त उन में कपिड़े जो मास्क कोई इफेक्टिव ई न आहे हाणे अगरि सर्जिकल मास्क वठूं था त हुन जी पंजाह खां चालीह रुपिया क़ीमत आहे अगरि को ग़रीब माण्हू ॿ मास्क वठे त हुनजी हिकु वेले जी मानी थी माना इहो ख़र्चो आहे मां असांजी गणतीअ जोगी हालतूं वधंदियूं थी वञनि असांजे हर घर में केसिस था थींदा वञनि उनखां बाद में अगरि असां तव्हां शहर में निकिरूं था मजबूरी आहे हाणे तव्हां चवंदव हर, हर कंहिंखे एहतियाती तदाबीर कैमरा ते ॿुधाइण वेही करे टेबल ते असांखे सम्झाइणु सवलो आहे पर जॾहिं प्रैक्टिकल ग्राउंड ते अचूं था त यकीन कनि था ई असांजी मुश्किल हालतूं आहिनि कुझु टाइम लॉकडाउन जी हालत गुज़री त सफ़ेद पोश माण्हू मजबूर थी पिया कंहिंखो मतिलबु सौ ॾेढु सौ घुरण ताईं बि उहो मजबूर थी पिया असां एॾा मतिलबु असां पोइ हिते पिया सेविंग न आहे असां में निकिरूं था मां तव्हां रिक्वेस्ट कंदुमि त तव्हां शहर में निकिरो था अगरि असां तौर ते बि हथु मिलाईंदा आहियूं मञो अगरि तव्हां शहर जे अंदरि दाख़िलु थियो था ऐं तव्हां कंहिंसां हथु था त हथु मिलाइण खां बाद में कोशिशि कयो त उहो हथ मुंहुं ते न वञे उहो हथु हेठि ई हुजे घर अचो त पंहिंजे बचिड़नि बाद में मिलो पहिरियों वॉशरूम जे अंदरि वञो उते हथु सही नमूने धोओ अगरि कपिड़ा तव्हां सम्झो था त मुंहिंजा इनवॉल्व शहर जे अंदरि त उहे बि तव्हां जेको चेंज कयो माना असां हिन वक़्ति अगरि सेनिटाइज़र वठूं त सेनिटाइज़र असांजे वठण खां

मतिलबु जेतिरो नॉर्मल सत ते असां लोकल इलाही परेशान आहियूं अॻु में ई माना असां एॾनि उन अख़राजात जे हुन में न आहियूं कंडीशन में त असां एॾा अख़राजात कयूं गरम पाणी पीओ पाण खे जेतिरो थी जेतिरो करे सघूं था ओतिरो कयो बाक़ी हालात असांजा बहितर न आहिनि अचो जेतिरो करे सघूं था कयूं बसि सलामकु वरहमतु